नमस्ते प्रणाम। भोजपुरिया रिपोर्टर के ए एपिसोड में रउआ लोगन के स्वागत बा। भाई लोग, कल खेसारी लाल यादव जी के जो नयका गाना तीन थान रिलीज भइल रहे। हालांकि वो गाना पे हम वीडियो बनौले रहनी, गाना के रिस्पांस बहुत अच्छा बाटे। लेकिन आज सुबह में हम देखनी है कि वो गाना चोरी के बाटे। राहुल ऋषि यादव नाम के सिंगर ये गाना के 4 महीना पहले गा चुकल बाटे। सेम लिरिक्स बाटे। तो अगर आप केहू के गाना उठा के गा दे तो ये बहुत गलत बाटे, बहुत ओछी हरकत बा। कोई काहे कि कोई बहुत मेहनत से गाना तैयार करेला। अगर कम से कम आपके पसंद आवत हो गाना तो आप ओके उसे परमिशन लेही, ओके वो गाना के क्रेडिट देही। राहुल यादव जी लाइव आयल रहले, बतावत रहने कि ऐसन कोनो बात खेसारी लाल यादव जी के टीम से नइखे भइल कि वो गाना के गावे जाता रहे। तो आप भले आपके पास कंटेंट का कमी बाटे तो महीना में 4 गाना देही, लेकिन आपन खुद के कंटेंट देही, खुद के ओरिजिनल लिरिक्स देही। हालांकि आपके पास पब्लिक के सपोर्ट ज़्यादा बा, आपका नाम बड़ा बाटे, तो एकर मतलब ही नहीं है कि आप कोई का गाना उठा के गा दे। हालांकि ये मुद्दा पे हम वीडियो बनावे ना चाहत रहनी है। कहीं जब से हम सुनने कि ये गाना दूसरे के बाटे तो हमके अपन पर्सनली हमके बहुत ज़्यादा तकलीफ भइला। लेकिन अगर वीडियो ना बनौती तो हम खुद के साथे नाइंसाफ़ी करती, अपने ज़मीर के साथे नाइंसाफ़ी करती। तो हमें लागल कि ये मुद्दा पर बोले के चाहिए। बाकी आप लोगन का कार आए बाटे, का ऐसन होखे के चाहिए इंडस्ट्री में कि दूसरे के गाना उठा के गा दे। अगर गा भी दे तो कम से कम उसे परमिशन लें, ओके क्रेडिट दें। आप लोग अपन राय कमेंट बॉक्स में कमेंट करके बताएं। फ़िलहाल आज की वीडियो में बस इतना ही। हम आप लोगों से मिलब एक नया वीडियो में नया खबर के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी।